नमस्कार, एह् आकाशवाणी दा ठंडा पानी केंदर ऐ। शामीं दे 12 बज्जे न ते हून तुस रतन रैना थमां डोगरी च मिट्ठियां खट्टियां ते झूठियां मूठियां खबरां सुनो। पैह्ली खबर, अज्ज कोई 13:30 बजे दी गल्ल ऐ कि इक मक्खी ते इक बस्सा दी आपूं बिच्चें टक्कर होई गेई। टक्कर इन्नी जबरदस्त ही कि मक्खी दा इक फंघ भज्जी गेआ ते बस्सा दा मूंह् गै फिड्डा होई गेआ। ते मक्खी गी चंडीगढ़ दे हस्पतालै च दाखल कराई दित्ता गेदा ऐ। ते डाक्टरें दे मताबक मक्खी हून थोह्ड़ा हल्ला बोल्ला दी ऐ ते साह् बी लै दी ऐ। ते बस्सा गी, जिसी काराडूंगा हस्पतालै च दाखल कराई दित्ता गेदा ऐ ते ओह्दी हालत खतरे थमां बाह्र दस्सी जा दी ऐ। दूई खबर, कल दपैह्री दी गल्ल ऐ कि अपने आप अंबरै चा इक राकेट ख'ल्ल झड़ेआ, जेह्दे च द'ऊं जने बैठे दे हे। राकेट भुञां पौंदे गै इक बंदा मरी गेआ ते दूआ जख्मी होई गेआ। जेह्ड़ा जख्मी होई गेआ, उसी दफन करी दित्ता गेआ ते जेह्ड़ा मरी गेआ, उसी हस्पतालै च दाखल कराई दित्ता गेदा ऐ। डाक्टरें दे मताबक ओह्दी हालत ठीक ऐ ते ओह् हून बोला दा बी ऐ ते उसने दो ग्राह् रुट्टी दे बी खाद्धे न ते उसने पानी दा इक गलास बी पीता ऐ। त्री खबर, लाकडाउन दे चलदे नशा पानी करने आह्ले लोकें ठेके गी रातीं खोह्लने दी मंग ते सलाह् रक्खी ऐ, ताकि ओह् रातीं दे न्हेरे च पूरी पूरी बोतल खिच्ची सकन ते रातो रात गै ठेका समाई सकन। इस कन्नै सरकार गी बी ते लोकें गी बी बड़ा फायदा होग। चौथी खबर, हुनै थ्होई दी खबरा दे मताबक दस्सेआ जंदा ऐ कि इक बड्डा गै मोटा आदमी, जिसी बड़ी गर्मी लगा दी ही, ते ओह् इक निक्की सारी बाल्टी च न्हौन लगा ते बाल्टी बिच गै डुब्बियै मरी गेआ। ते इन्ने चिरै च पुलीस मौके पर आई गेई ते केस दर्ज करी लैता गेदा ऐ। ते एह्दे कन्नै गै अज्जै दियां एह् डोगरी खबरां खत्म होंदियां न ते कल फिर होर मतियां खबरां लेइयै अस, जेह्ड़ियां एह् झूठी मूठियां खबरां लेइयै तुं'दे वास्तै हाजर होगे। ते असेंगी इजाजत देओ ते जै हिंद।